अरे बोला काहे ऐसे बाबू निरे खेला ओइसे नजरी से हमके काहे देखेला तोहर मन में बा कथी इरादा अरे कहरान के आइल बराती मारी झुका के जे आधा त करबू दादा दादा न कवनो डाली बाधा चंद्रवंशी जी के लमहर लाठी दिही दर दिया ज्यादा त करबू दादा दादा न कवनो डाली बाधा पाँचो मिनट ना लगी गोरी ठंडा जइबू जब यहाँ गोली चली लगे पहुंचे चला जइबा दादा हटो ना अरे कहरान के आइल बराती मारी झुका के जे आधा त करबू दादा दादा न कवनो डाली बाधा चंद्रवंशी जी के लमहर लाठी दिही दर दिया ज्यादा त करबू दादा दादा न कवनो डाली बाधा देखू आदित्य के दर्द कबार दिए हो शुभम गतरे गतर पूरा फाड़ दिए हो अरे सुन अरे कहरान के आइल बराती मारी झुका के जे आधा त करबू दादा दादा न कवनो डाली बाधा चंद्रवंशी जी के लमहर लाठी दिही दर दिया ज्यादा त करबू दादा दादा न कवनो डाली बाधा है जतिये बरांड